जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल पूनम सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप मन बहुत अच्छा हो अउ अच्छा होना भी चाहिए। तो संगवारी हो, आज मोर ब्लॉग वीडियो के सबसे पहला दिन हरे। पता नहीं का होथे, कैसे होथे, आप मन बने रहो मोर वीडियो में। पहली बार ब्लॉगिंग वीडियो बनाए जात हूँ, गलती तो मोर से होही, लेकिन गलती ला आप मन बताओ भाई, ताकि नेक्स्ट वीडियो में मैं वो चीज़ के सुधार कर सकूँ। अभी बार अब मैं आप मन ला सीधा रेडी होए के बाद मिलता हूँ। मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है कि मैं इसको लेके क्या बोलूं। ये काली काली आंखें, तुरुरु तुरुरु, ये गोरे गोरे गाल। देखा, अम्मा, देखा तो तुझे जाना। 1 hour later. भाई, नहा लेना चाहिए, काबर कि नहाए का बताओ रे मांगो। तो संगवारी हो, मोर अम्मा के स्टाफ मन आके मोला सबसे ज्यादा डिस्टर्ब करथे। जब भी मैं ब्लॉग वीडियो शूट करने वाला रहिथों, त एकरे बर मोर ब्लॉग वाले चैनल ला बने दिसंबर के पहली हे, अउ मैं ह 1 जनवरी से स्टार्ट करूँ कहत कहत आज होइसे, काबर कि रोज मैं एती तेती भुला जात रहूँ संगवारी हो। तब मोर वीडियो मैं शूट करे बर जाहूँ रेस्ट हाउस के ऊपर कूद के, अउ आप मन ला दिखाऊँ भी कि मैं जब वीडियो शूट करे बर ऊपर जात हूँ, त मैं का का उदिम ला उठाए के बाद ऊपर जात हूँ। तब बने रहो मोर वीडियो में। तो संगवारी हो, आज तो मैं तैयार एकदम मटमट ले हो गए हूँ, ब्लॉग वीडियो शूट करूँ ऐसे कह के। अब एदे मैं शूट करे बर जाहूँ, या मोर बहिनी ल घलक लेके जाहूँ, काबर कि अगर मैं हर रील्स तैयार हूँ मटमट ले, तो फायदा तो होना चाहिए भाई, एक के साथ एक और। त रील्स घलक बनाहूँ, त बहिनी ह मोर ब्लॉग वीडियो बनाही। त एदे मोर मोटल्ली बहिनी घलक निकाल डरे हूँ। अब जात हूँ, रेंगावत रेंगावत लेके जाहूँ लोकेशन में। जाबे ना यार? वो तो मारे मारे जाए पड़ी मैं, काबर के लेके जाऊँ। तो संगवारी, मोर पहली वीडियो हरे, गलती तो मोर से बहुत ज्यादा होबे करी, तो मोर गलती ला बताहू जरूर, लेकिन मोर सपोर्ट भी आप मन के चाहिए, काबर कि मैं अब सपोर्ट करूँ भाई, बेचारी। सपोर्ट कर दिया भाई, मोर असन बिचारी लाचार ला। बाकी आप मन ला तो मोर कॉमेडी वीडियो, आप मन अगर जानत हो तो जानते हो, कॉमेडी वीडियो मैं बनात हूँ, लेकिन अपन खुद के जब मैं चैनल ओपन करे हूँ संगवारी, तो बिल्कुल आप मन मोला सपोर्ट करू। ए दे मोर बहिनी ला बिहा लाल भाजी दिखे, चल चल वीडियो शूट कर। 2 hours later. कर एक ठन फोन है भाई, तो मैं आप मन ला या तो रील्स ला दिखा सकूँ या फिर ब्लॉग वीडियो बना सकूँ, काबर कि मोर करा दू ठन फोन नहीं है। मोर भाई रहा तो ओखर फोन में बनाओ, तो ये फोन में शूट कर सकत रहे जी, लेकिन मोर करा एक ठन फोन है, तो मैं आप मन ला ब्लॉग वीडियो ही दिखा सकूँ या फिर रील्स वीडियो ही दिखा सकूँ। आई, तोर करा फोन है का जी? भुला गे रहूँ जी। हाँ, तो संगवारी हो, आप मन ला दोनों दिखे बर मिल जाही। अच्छा। तो संगवारी हो, फाइनली हमन अपन मन के लोकेशन में पहुंच गए हन। अब ए दिहू थक हार के बिचारी मोटल्ली है, कैसनो करके रेंगत रेंगत आ गए हवय। अभी मैं कना मोर शूटिंग होही, मतलब शूटिंग कहिबे तो वीडियो शूटिंग, अब कैसनो रहे, शूटिंग शूटिंग होथे भाई। जे भैया मन एकदम बोक भाग देखत हे। हमर छत्तीसगढ़ के मन ला ना कोनो देख ना बोक भाग देखना जरूरी छे। अउ दूसर ला का, मैं खुद बोक भाग देख लेथम भाई। खाए पिए बर सब बर अघवा जथन काबर। अउ आप मन कहाँ कहाँ से हरो? अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आत होही, अउ वीडियो में आप मन के कोई क्वेश्चन भी होही कि दीदी आपके शादी होए हे कि आपके शादी नहीं होए, ऐसे आप मन के बहुत ज़्यादा क्वेश्चन आथे, तो आप मन के जितना भी क्वेश्चन रही हो, आप ला कमेंट करके बता दिहा मोला, मैं सबके रिप्लाई ला अपन वीडियो के जरिए बता दूँ भाई, कहाँ कहाँ जात हे वीडियो, कहाँ कहाँ के मन हाँ, और मोर वीडियो ला कहाँ कहाँ तक देखथो आप मन हा, कहाँ तक जाथे, नाम ला सब कोई लिख के भेज दिहा। अउ आप मन ला पसंद आथे कि नहीं है? अब नहीं आए वाला तो सवाल नहीं होना चाहिए भाई, आप मन ला मोर वीडियो पसंद आना ही चाहिए। और कुछ भी कमी हो तो वीडियो में तो ओला भी जरूर बताहू। मैं कहे ना, गलती, कमी, गलती ला ताकि मैं अपन सुधारव। ठीक हो, मोर घर ओ नीचे में है ओती। और मैं हाँ हमेशा जब भी आऊँ ना, मोर बहिनी नहीं रहत रहिसे, त मैं ओ कना जो ओ दे दिखत ना, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, तेन करा ले कूद के आवा। अब मोर बहिनी फिलहाल नहीं कूद सके, मोटल्ली है ना बहुत ज़्यादा, तेखर बर ओखर चक्कर में महू ला दुख काटे पड़िस, नहीं तो मैं अपन भाई करा आऊँ तो मोर भाई कूद डरे। एदे संगवारी, आप मन देख सकत हो, बहुत अच्छा लोकेशन है कोरबा में, अच्छा से अच्छा है। आप मन तो जानते हो, अगर कोरबा के रहइया हरव त, अगर कोरबा में नहीं रहत हो त कोरबा जरूर घूमे बर आओ, काबर कि कोरबा में बहुत अच्छा अच्छा जगह है घूमे बर। हो, हम आए हुए बहुत देर हो चुके हैं, अभी वीडियो बनाए के तैयारी चलते छे, चलते छे, जो कि अभी एक दो ठो वीडियो बस कंप्लीट होए हे रील एखर, और ओखर बाद अभी तक मात्र दो ठो रील बनाए हे। अब हमन गाना खोजत हे, खोजत हे, खोजत हे, खोजत हे, हमन ला अत्ता बेर हो गया, खाए पिए तक नहीं हमन एकर रील के चक्कर में। पता नहीं अउ कत्ता टाइम लगही एकर रील में। देखे, थोक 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 बेर करत करत कतका बेर हो गए। होइस, होइस रे? गए गा। आज लगथे भूखे रहे पड़ही। अच्छा अच्छा मिला नहीं, मैं आज मटमट ले तैयार होके आ तो गई हूँ, वीडियो शूट करूँ ऐसे कहिके, लेकिन बिल्कुल नहीं मोला अच्छा गाना मिला नहीं, मैं का करूँ, कैसे करूँ, बिल्कुल समझ नहीं आत हे कि मैं अब हमन अपन घर से थोकन नहीं, थोड़ा सा ज्यादा ही दूर आए हन रील बनाए बर। अउ कतका बेर हो गे कि अम्मा ल बता के तको नहीं आना, अम्मा वो गारी दिही एकर चक्कर में। इंस्टाग्राम में घलक बिल्कुल छत्तीसगढ़ी गाना आतेच नहीं। आप मन कमेंट कर दो कि छत्तीसगढ़ी गाना बना रही छत्तीस, मैं ढूंढ ढूंढ के थक जाता हूँ। मिलते तो टूरा लिपसिंग वाले ला मैं कैसे गा दूँ भाई? आज हो गए भाई, आज इसने करत। ए दादा, गंदगी लग गई। जल्दी घर जाबो, नहीं बनाते तो चल। लोकेशन चेंज करने जाना। तू पीछे पीछे आ। होई तो भाई के ना, भाई के ना, भाई के नहीं कर, रुक ना, वो। चल भेज। तो संगवारी, मोर बहिनी बिचारी गरीब आदमी हे, तो ओकर फोन ला अपन देख सकत हो, का हालत में होगे, लेकिन का करूँ, मोर कर एके ठन फोन हे, मैं आप मन ला बताए रहे हूँ। तो एमा या तो मैं रील्स शूट कर पाहूँ या तो वीडियो शूट कर पाहूँ, मतलब पता नहीं, अब एक ठो होही दोनों में से। एमा ले गाना ओमा भेजत हूँ। अब बाकी आप मन मोर इंस्टा आईडी फॉलो कर लू रील्स वीडियो देखे बर। 100K कर दो भाई, काबर कि बहुत दिन हो गए, मैं 2021 से चालू कर रहे हूँ, 2024 हो गए, अभी तक 100K नहीं हुए। अब सब शूट करे बर, ते मोर थोथना छोड़ के मोर गोड़ हाथ के सब के ले दिना, लेकिन थोथना छोड़ी दिही। थोथना को ही ले रहे हम लोग। करे त करे काबर, त खुद मुड़े लमा देस, मोरे गलती हो जाती भैया। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के शूटिंग ह कंप्लीट हो गई, वीडियो शूट ह, और मोर रील्स वीडियो भी शूट हो गए। एक के साथ दू कारज निपट गए मोर। अब मैं जात हूँ अपन घर। अरे मन मोला बोक बा, देखो ते मैं, देखो ले जा मुँह देखा दे तो। अगर आगे बढ़ना है तो सब चीज़ ला इग्नोर करके चलना चाहिए संगवारी हो। आप मन ला ये नहीं देखना चाहिए कि दोती जाऊँ तो दो मोल जैसे देखी, दोती जाऊँ तो दो मोल जैसे देखी। जैसे कि आदमी मन ला मैं सुनात हूँ, मेरा समझ गए होही, बोक बाय कोनो नहीं देखना चाहिए, कोनो ला इरिटेट नहीं करना चाहिए। कैसे संगवारी हो, सहमत हो ना भाई? तब मैं जात हूँ अपन घर। अब बड़ा वीडियो ला अच्छा से अच्छा तरीका बताहू, अच्छा से अच्छा बना हाँ, सके वीडियो। काबर के संगवारी हो, मोर फर्स्ट ब्लॉगिंग वीडियो हरे। ऐसे तो मैं अपन जो हाँ, अच्छा बनाए के अउ कुछ कुछ बताहू कि ऐसे में अच्छा बनही, ऐसे में अच्छा बनही करके। हाँ, काहे कि मोर फर्स्ट हरे, मोला उतना नॉलेज नहीं है सबके, लेकिन कोशिश करत हूँ कि आप मन ला अच्छा से अच्छा वीडियो दे सकूँ। एक बार हाथ अभी रात बोले टांग के रखे। अब बाकी तो आप मन ला मालूम ही हवे। अब का मालूम है तेला मैं खुद नहीं जानव, दो स्कूटी। तो संगवारी हो, हमरा के वीडियो शूटिंग कंप्लीट हो गए हवे। अब मैं जात हूँ अपन घर। अब ये गली खोरी, गली खोर म ले तो निकलत हूँ। मोर घर में आज चुरे मस्त जिमी कांदा अउ भाटा खट्टा म। तो आप मन के घर में का साग हरे तेला कमेंट करके बताओ। अउ आप मन ला जिमी कांदा अउ भाटा साग पसंद है कि नहीं? छत्तीसगढ़िया मन ला तो जिमी कांदा बहुत ही ज्यादा पसंद रहिथे। दिवाली कब आवे त कब वो साग, काहे कि दिवाली में एक दिन ऐसा आथे, काय दिन गोवर्धन पूजा रहिथे, ओ दिन सबके घर एक एक ठन साग चुरे रहिथे, है ना? त हमन देखत रहिथन ओ दिन मस्त वो साग चुरी खाबो, जैसे कि जिमी कांदा, कोचई, मखना, अउ बहुत लंदर फंदर संगवारी हो। आप मन तो जानते हो, तो काखर काखर फेवरेट जिमी कांदा तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ फेमस है भाई। हाँ, अउ आप मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई मोर तरफ से। अउ कहाँ कहाँ घूमे बर गे हो आप मन तेनो कमेंट करके जरूर, मतलब कमेंट सेक्शन ला पूरा अपन क्वेश्चन से भर सकत हो। मोर गलती का है का नहीं तेनो से भर सकत हो। जितना ज्यादा कमेंट हो सके उतना मोला सबसे ज्यादा ये चीज ला बताओ भाई, अच्छा चीज ला बताओ चाहे मत बताओ, लेकिन बुरा चीज ला बताओ कि दीदी ये चीज ये मेर गलती हवे। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन घर पहुँच गए हूँ। मोर शूटिंग भी आज के कंप्लीट हो गए है। पहली दिन के हिसाब से जितना मोर से हो पाइसे उतना अच्छा मैं करे हूँ। अब जितना मोर से गलती होइसे ओला आप मन कमेंट करके जरूर बताहू, ताकि मैं नेक्स्ट वीडियो में वो चीज़ के सुधार कर सकूँ। मोर लिए फर्स्ट टाइम रहिस हवय, मतलब कि खुद के चैनल में पता नहीं मोला इतना ज़्यादा घबराहट भी होत रहिस मैं कर पाहूँ कि नहीं करके, लेकिन जैसे तैसे करके तो एक बार मैं शूट अपन कर लिए हवं। अब नेक्स्ट टाइम के लिए अब वो जे हिसाब से आप मन के कमेंट रही, वो हिसाब से मोला पता चल गई कि मोर ये मेरी ये गलती है, तो मैं ये चीज़ ला सुधारूँ, काहे कि मोला ब्लॉग वीडियो बनाना है और आगे बढ़ना है, तो आप मन के सपोर्ट बहुत जरूरी है। तो आप मन गलती ला भी बताहू और अच्छा रीते और बताहू भाई, एकदम गलती गलती बताहू मत। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलता हूँ आप मन ला नेक्स्ट वीडियो में।